जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे काव्या विष्णु परमानंदानी। मां फस्ट बी में पढ़ंदी आहियां। मां हिकु तव्हांखे ॿेग ॿुधाईंदसि। उनजो नालो आहे राजा केते अंब छिलियो। राजा केते अंब छिलियो, राजा केते अंब छिलियो, कप सां संदसि हथु वढियो, कप सां संदसि हथु वढियो। चयो वज़ीर त भोलो नाहे, इन मुंहिंजी बि का भलाई आहे। राजा वेठो ओॾमरियो, तंहिं वज़ीर क़ैद कयो। ओ हिकु ॾींहुं राजा थियो तयारु, करणु अकेलो वियो शिकार। ओ हिकु ॾींहुं राजा थियो तयारु, करणु अकेलो वियो शिकार। तपड़ लॻो थिए ॾींहुं जॻहि, वण जी छांव में सुम्हियो तॾहिं। जिनड़नि जो हो उत सरदार, कोड़ख थियो हो सो बीमार। लस मिलस त हथु कड़को, चाकू हुजे जो माण्हू सो, चाकू हुजे जो माण्हू सो। दवा उन मां ऊंडी ठहंदी, बीमारी पिण तंहिंजी रहंदी। तंहिंते ॻोल्हा हली वञी, ओ तंहिंते ॻोल्हा हली घणी, राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी, राजा खे विया जिन खणी। वॾेल ॾिठाऊं हथु तंहिं वरी छॾेसि साॻीअ जाइ, वॾेल ॾिठाऊं हथु तंहिं वरी छॾेसि साॻीअ जाइ, वरी छॾेसि साॻीअ जाइ। हथु न वॾल हां उन जो जय, की न छॾनि हा जिन तंहिंखे, की न छॾनि हा जिन तंहिंखे। कढी वज़ीर क़ैद मज़ा, चयाईं सदके धणीअ जिया, चयाईं सदके धणीअ जिया। धणी जुड़ी तो बणिजे का, भली बिलाशक आहे सा। धणीअ जोड़ी बणिजे का, भली बिलाशक आहे सा, भली बिलाशक आहे सा। थैंक यू।